भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता अउ असम के मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा ह मानपुर मोहला म लीन आम सभा अउ किहिन कि धर्मांतरण ला रोके बर भारतीय जनता पार्टी के सरकार जरूरी हावे। राजनांदगांव जिला के मानपुर मोहला कोड़ीकसा में चुनावी सभा ला संबोधित करत असम के मुख्यमंत्री अउ भाजपा के वरिष्ठ नेता हेमंत बिस्व शर्मा ह किहिन कि धर्मांतरण अउ जाति संबंधी मुद्दा छत्तीसगढ़ में बहुत गंभीर हो गे हे। संगे संग इहां लव जिहाद के मुद्दा भी बहुत खतरनाक हो गे हे। इही पाय के सरकार ला बदलना जरूरी हे। जनता मन से अपील करत हेमंता बिस्वा शर्मा ह किहिन कि यदि संस्कृति में तुष्टिकरण अउ लव जिहाद ला खत्म करना हे, तो भाजपा के सरकार बनाना इहां जरूरी हे। हेमंता बिस्व शर्मा ह किहिन कि नक्सली अउ कांग्रेस के बीच में भी साठगांठ हवे, तभे जानबूझ के भाजपा नेता मन ला अलग-अलग जगह में निशाना बना के उनका हत्या करे जात हे। यदि हिंसा, तुष्टिकरण, लव जिहाद अउ धर्मांतरण जैसे मुद्दा ला खत्म करना हे, तो छत्तीसगढ़ में भाजपा के सरकार बनाना जरूरी हे। ये मौका में भाजपा प्रत्याशी मन के समर्थन में प्रचार करत असम के मुख्यमंत्री ह मतदाता मन से अपील करिन कि ओमन ला एक घाव फिर छत्तीसगढ़ में भाजपा के सरकार बनाए में सहयोग करना चाही। नक्सल और कांग्रेस का बीच में इलू इलू होके रखा है, I love you, I love you होके रखा है। फिर भी हमने देश के लिए, छत्तीसगढ़ का भविष्य के लिए हम लोग फाइट कर रहा हूँ और मेरा विश्वास है कि ये नक्सल का खिलाफ और कांग्रेस का खिलाफ, दोनों का खिलाफ माँ कौशल्या हमें विजयी बना। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।